कित जा है तमन्ना? कॉलेज जाऊँ हूँ माँ। कॉलेज जा है? हाँ। ये इसे लत्ते पहर के? क्यों, के खराबी है? इनमें बढ़िया भी के है? माँ, जमाना बदल रहा है, उसके हिसाब से चालना पड़ेगा तन्ने भी, जुकर मैं चालण लाग रही हूँ। ए तू इस गाम की बहू है, लत्ते तो ओढ़ना पहरना सीख ले। थारा बेटा नै दिक्कत कोन्या, थमने क्यों ऐतराज हुया माँ? वो तो भोला डोला है, अर के मैं तन्ने पागल बना रखा है। पर तेरे बाबू की तो इज्जत है गाम में, सिर पे तेरे पल्ला नी, के तू पहर रही है? भोला कोनी, रोटी खावै वो भी। अर रही बात बाबू की, सारी दुनिया पहरै है, बाबू बाहर भीतर जावै है, देखै है, बाबू नै कोई ऐतराज कोनी होवैगा। ऐतराज तो आप्पे कोन्या होवै बेबे, जब ना ए किसे की मानेगी तो बड्डे छोटे की। देख माँ, ना मेरे पे इतना टेम अर ना मन्ने बहस करनी आवै, वार हो मन्ने, जाऊँ हूँ मैं। देख के सिर पर चढ़ गई, सारी अपनी चलाण लागी है तो वो छोरे तै बात करनी पड़ेगी। फराटा, फराटा। हाँ माँ। बेटा, बात करनी है तेरे तै। माँ, थोड़ी देर सो लेण दे, पाछे करांगे बात, तो किमे काम हो तो बता दे। रे पाछे के करूंगी, घर की इज्जत जाण लाग री। के हो गया? कॉलेज में तो एडमिशन करवा ए दिया म्हारे तै ऊपर को होके। इब वा के लत्ते पहर के लिकड़ी है, मुंह पे ओल्हा ना, सिर पे पल्ला ना, के इज्जत रह जाएगी म्हारी? जमींदार आदमी हम। ए माँ, सब किमे बदल रहा आजकल। अर इज्जत दिल तै होया करै, कपड़्यां तै नी। अर तन्ने ज्ञान भी कोनी ना मन्ने ज्ञान। इस घर तै अर खेतां तै अलावा किते लिकड़े तो कोनी। वा बाहर नै जावै है, उसनै सारा ज्ञान है। अर आजकल ये फैशन चाल रहा है, जद पहरै है माँ। जाण दे, क्यों रोक्या करै तू? आधे गाम की बहू जा है पढ़ण, कितनी अदब तै जा है, मैं भी देखूं हूँ। अपणा आली की ढाल कोनी, वा भीड़ी भीड़ी पहर के पजामी लिकड़ ली। तेरी ताई बेरा कितनी सुणावै है मन्ने। तेरा उसके गैल किमे बैर है के माँ? किमे जन्मजात लाग हो रही हो थारी? तू क्यों उसके सर पर चढ़ी रहै सारी हाण? बेटा, मैं सिर पे ना चढ़ रही, तन्ने बताऊं हूँ, इज्जत नाम की भी कोई चीज है, उसने समझा थोड़ा हा। हाँ माँ, तू ठीक कह है। उसे इज्जत खातर उसने मैं कॉलेज में भेजण लाग रहा हूँ, ना तो मेरा के पढ़ाण का ब्योंत है। जिस दिन वा कामयाब होगी ना, मेरा मेरा नहीं, तेरा भी सर ऊंचा होगा। भाई, जै न्यू इज्जत खो के सिर ऊंचा हो है ना, तो हमने कोनी करवाणा। माँ, तेरा हो गया बहम, अर बहम की दवाई ना होया करे। इस फितूर ने काढ जो ताई ने बाड़ राख्या है। उनका यो ही काम है, सवेरे उठे हैं, दो चारां के ढूंढां में लगवा दे हैं आग। उनके बालकां का तो बस कोन रहा, थारा का और बराबर करवा देंगी। पाछे सारी एक सी ही विधवा विधवा होई बैठी रहियो। बोलण की सोधी कर ले, के बोला है तू? तेरे ही कारण तो वा सिर पे बैठ गई। बेरा ना के घोल के प्या दिया उसने। उसने जो घोल के प्या राख्या ना माँ, उसका नशा उतरे भी कोनी। अर थम कोशिश भी ना करियो, सारी रात पाणी लाऊं था, तू तेरा काम कर ले अर मन्ने सो लेण दे। तेरे ती कहणा तो भीत कै टक्कर मारणा है, एक भी नहीं मानना। मार के देखिए माँ एक दिन, सर पाटैगा जद बेरा पाटैगा भीत में टक्कर मारणा के हो है। खुडां में पैर फुड़ाणा नहीं, दर्द होया करे। सुणा दे, के ज्ञान माणस है? के बोलण लाग रहा है? जबान संभाल के, ना एक आओगा उल्टा हाथ का। यो ओळा हाथ ना किसे और ने दिखाइए, तेरे जिसी घणी ए देखूं मैं। मेरे बरगी तो तन्ने देखी ही ना है, देख लेगा उस दिन तो तेरे पंखे पाट जाएंगे। थोड़ा लहजा तो बोले, सिक्का चाले तेरे यार का, कॉलेज में प्रधान हूँ। अरे ओ मिस्टर, प्रधानी में खड़ा होया था, बण्या कोनी। दो ए वोट मिले हैं तेरे जिसे टट्टुआं ने। फेर खड़ा होणा सबकी बस की बात सै, हैं? ओ, के है? सैनी। तेरे फिर वही काम चालू हो गए के? हैं? टिकै नहीं तू? टिकै कोनी के? सुरेंद्र, तेरा बीच में बोलना गलत है। मैं उड़े जाया करूँ, जड़ै लोग मन्ने गलत कहवें, अर तेरे बरगे सही माणसां तै रोज पाला पड़े है मेरा। अर मेरी बात सुन, दोबारा कॉलेज में दिख नहीं जागा, ठीक सै? देख लूंगा ना मैं। अरे तू ठीक सै। चल ले रे तू, रोज देखूं तेरे बरगे। Thank you ji. Thank you की के बात है जी इसमें, यो तो मेरा फर्ज था। और इस तरह के लफंडरां के चक्कर में तो कॉलेज बदनाम हो रहे हैं। या बात तो है ही जी, कई हो जाए इसे जो बाण बेटी की इज्जत करना कोनी जाणे। और हमने सिखाणी आवे हुण तो वा चीज जो इज्जत नहीं करेंगे। बाकी आइंदा कोई भी दिक्कत परेशानी हो जाए आपने, मन्ने बता दियो सीधा आके, ठीक है? ठीक है जी। ओके। प्रतीक रे, ओ प्रतीक। हाँ ताऊ। श्याम कित गया? मेरा पापा तो बाहर जा रहा है। तिरपाल चाहिए था भाई थारा। तिरपाल का क्या करोगे ताऊ? अरे तूड़ी पड़ी है खेत में, ढक देंगे, मौसम खराब हो रहा है। ताऊ मेरे पापा ने बेरा उसका तो, आ जाण दो, मैं पूछ आऊंगा फिर। ठीक सै भाई, कित जा रहा तेरा पापा? बाहर ने। राम राम ताऊ। राम राम बेटा। वो न्यू कहूँ थी मैं ड्यूटी पे जाऊँ हूँ, रोटी मैंने बना दी है, खा लियो। ठीक सै स्याणी जा, आज तो पहली वार हो रही है तने। ठीक सै बेटा, पहुँचा दिए हैं। कित चाले ताऊ, बैठ जाओ, चाय बनाऊंगी आप खातर। बस ए, तन्ने तो वार हो रही है, ड्यूटी पर जाणा है। फिर क्या हो गया, 5 मिनट लेट चली जाऊंगी। ना। कोई बात नहीं ताऊ, पी के चले जाइए। बैठ जाओ। आ जाओ। मानना कोनी बहू भाई। तन्ने तो एक काम भेज दूं, उड़े तो उल्टा ए नहीं आवे। तिरपाल ल्याण भेज्या था अक उड़े रहण भेज्या था, सारी तूड़ी भीज जाएगी। तो मैं के करूं, गया तो तिरपाल ल्याण था, बहू ने धक्का कर लिया, बोले ताऊ चा पी के जाइए। बस, तेरे ती तो कहण की जरूरत है, चा का जिक्रा होंदे ही गोडी ढाल दी तन्ने तो। स्याणी मन्ने गोडी कोनी ढाली, बहू ने धक्का इतना कर लिया कि नाट जाऊं, ड्यूटी पर जा थी, फिर भी न्यू बोली ताऊ चा पी के जाणा पड़ेगा। बहू तो सही वा संस्कार आली, देख ले, सरकारी नौकरी लाग रही है, फिर भी बड्डे छोटे की कितनी इज्जत जाणै है। अरे के आपणा आली है, ईब तो पहले लत्ता तार बगाया सिर पै तै, कॉलेज में ही तो जा है। न्यू कहा करे, जिस तरह गाड्डा चाल जा ना, उस तरह चला लेणा चाहिए। ना स्याणा, न्यू तो कोनी चाले। हर एक चीज की अति होवे है, अर इनकी तो कत्ती अति हो ली। छोरे ती कहूँ हूँ, वो भी उस्से की ओड़ बोले है, उस्से की सह में तो सारा काम कर रही है। के बेरा इसके पीछे किमे अच्छा हो, बहू नौकरी लाग जा पढ़ लिख के, अपना ही तो फायदा है। के अच्छा होगा, तन्ने भी बैठकां में लोग टोकण लाग गए होंगे। ले, लोग तो कहवे हैं, फिर के करां भाई, छोरा राजी है, आपां भी राजी। और उसकी राजी में जो नुकसान होण लाग रहा है, तन्ने वो ना दिखता? सब किमे दिखे मन्ने, आपां तो उस कुत्ते बरगे हां, जो गाड़ी के सहारा सहारा चाले है, our new सोचे गाड़ी मेरे सहारा चाले है। खड़ी हो ले, देख राम भी गरजण लग गया, वा तूड़ी ढक आवां। ठीक है, चल। आ गई? आ गई। फिर टसकण किस तरह लाग रही है आज? थक गई। कॉलेज तो रोज जाओ है, आज किमे अलग गई थी? यार, धूप गर्मी कितनी पड़े है, ऊपर तो बस में आणा जाणा, कितना परेशान हो जाओ आदमी। फिर स्कूटी लिकड़वा दूं तेरी? स्कूटी? रहण दो। के बात, इस खिलखिलाते चेहरे पे एकदम उदासी क्यूकर छागी? कोई प्रॉब्लम? कॉलेज के पेपर शुरू होण आले हैं, अर जब फीस नहीं जमा कराई ना, तो बैठण कोनी देवेंगे पेपरां में। तो फिर इसमें उदास होण आली कौन सी बात है? मैं बैठा हूँ नी बे, जब तक मैं बैठा हूँ, इतने इसा कोई भी एग्जाम कोनी जिसमें तू नहीं बैठेगी। आपने मेरे खातर पहले ही कितना कर्जा ठा राख्या है, कित तै करोगे? मन्ने के बेरा कोनी, घर में एक भी रुपया कोन्या। दिन रात एक कर राखी है सिर्फ तेरे खातर। मन्ने और कौन सा ताजमहल बनाणा है, बस इस घर ने सही चलाई जाऊं सुख शांति तै, अर तेरी पढ़ाई पूरी कर दूं। काल गेहूं गेर आऊंगा बाणिए के, अर रुपये ठा ल्याऊंगा, खाण जोगे गेहूं बचे जांगे अपने। ना स्याणा, मैं तो न्यू सोचूं हूँ, पढ़ाई छोड़ देऊँ। पूरे 2 साल हो लिए अपने ब्याह ने, ना तो इब ती कोई बालक का प्लान, और ना मन्ने तेरे तै आज तक किमे काम की कही। बेरा क्यों? क्योंकि मैं तेरे अंदर मेरे सपने देखूं हूँ। घर की परिस्थिति इसी थी, मैं पढ़ कोनी पाया, खेती बाड़ी टेम सर संभाल ली, लेकिन जिस तरह तू मेरी जिंदगी में आई, मन्ने एक उम्मीद की किरण देखी है, जिसमें मैं देखण लाग रहा हूँ मेरा भविष्य, अपने बालकां का भविष्य, सब किमे तेरे ऊपर तो डिपेंड है। और अगर तू इब न्यू कदम पीछे हटा लेगी, तो फिर मेरे अरमानां का के, उन सपन्यां का के जो मैंने जाग के संजोए हैं, कौन करेगा पूरे? मन्ने एक एक सपना का बेरा है, पर मन्ने न्यू भी बेरा है, उनने पूरे करण खातर आप अपने हाथ कितने बोचण लाग रहे हो। क्यूकर देख सकूं मैं यो सब? तू या बात कह के मन्नै पराया क्यों करे है? एक बात हमेशा याद राखिए, जब तक मैं तेरे साथ खड़ा हूँ ना, इतना तन्नै पीछे मुड़ के कोनी देखना, सिर्फ आगे अपने सपने और अपना लक्ष्य कान देखना है। जिस दिन कामयाब हो जाएगी ना, उस दिन मेरा सिर बहुत ऊंचा हो जाएगा, और उससे भी ऊंचा हो जाएगा इस खानदान का सिर। इब गाम में कोई भी बहू नौकरी कोन लागी है। करेगी ना सपना पूरा? हाँ। मेरी पहली और आखिरी उम्मीद तू है। तू कामयाब तो ही मेरा जीवन कामयाब है, ना तो फिर इस जिंदगी तै तो मौत बेहतर। इसी उल्टी उल्टी बात ना करो, मैं पूरी जी जान लगा दूंगी आपके सपने पूरे करण खातर। आज तै ये सपने आपके नहीं, मेरे हैं। बस तो, पीसा का जुगाड़ मैं आपे कर लूँगा। तू बैठ, मैं तेरे खातर खाणा घाल ल्याऊँ, थक रही पहली। फरक्का। सतीश, सुणा, क्या हाल है? बस ठीक ठाक भाई। ताई राम राम। राम राम बेटा, क्यूकर आणा होया? बस ताई आ गया था। ताई बात इसी है, कहणा तो कोन चाहूँ, खेत बाड़ नै खाण लागी है अर घर की इज्जत जाण लागी है। के कहणा चाहो? कहणा तो के चाहूँ ताई, संभाल लो टेम सिर भाभी नै। गोल गोल बात ना घुमाओ भाई, के कर दिया उसनै? ताई गोल गोल तो के घुमाऊं था, मन्नै भाभी देखी थी पार्क में, एक छोरा गेला हंस हंस बतलावै थी अर उसके गोड्यां में सर धर रही थी। के मतलब इस बात का? तन्नै शर्म कोनी आंदी, के कहण लाग रहा तू? इसकै क्यों मारै है? तन्नै ही सिर पै धर ली वा। मन्नै तो बेरा था यो दिन आणा है एक दिन। क्यों माँ, तन्नै इसा के देख लिया? बाहर का कोई भी आके दो आन्या का आदमी किमे कह देगा अर थम मान लोगे? क्यों उड़ाण लाग रहा भाई? थारी के किमे लागदी कोनी? भाई, मैं उड़ांदा कोनी, म्हारी किमे लागै जिब्बे बताण आया हूँ, ना तो बाहर भी बता सकूँ था या बात। मैं जिद्दे थारे घरां बताण आया हूँ। जब माणस अर माणस का बीच है ना, के तो आड़ै तै चल्या जा, नहीं घाल के ले जाणा पड़ेगा। ठीक है भाई, मैं तो चल्या जाऊंगा, लेकिन किसे नै सही कही है, आपकी माँ किसे नै डाकण कोन लागदी। ठीक है भाई, जाऊँ ही तो, बाकी तेरा थप्पड़ याद रहेगा। चल्या जा। वो तेरी बन्नो नै समझा ले नै, तेरे नाम के झंडे लाग रही लहराण वा गाम में। किमे कोन लहरांदी माँ, नू तो सारा देश चिढ़ै अपणे तै, कोई न कोई आके किमे न किमे कह ही देगा। मन्नै तमन्ना पै पूरा भरोसा है, वा मेरे तै कदे भी धोखा कोन दे सकती। अर या बात थम भी दिमाग में घाल ल्यो, जितना जल्दी हो उतना। बेटा, न्यू कह्या करै, आग बिना धुआं ना उठ्या करै, बिना होई कोई ना कहवै। ए माँ, सा कहण लाग रहे हो, सरासर दिखण लाग रहा, मन्नै भरोसा है। अर जै तू भी उसनै झूठे गलत साबित करण पै उतर रही है, तो फिर कोई कितना जोर लगा लियो, तू तेरे लिए करके मानेगी। मैं तो जो करण लाग रही हूँ, सही करण लाग रही हूँ, पर तेरी आंख्यां पै पट्टी बेरा नी क्यों बंध रही है, तन्नै स्यामी पड़ी भी ना दिखती। हाथ जोड़ूं माँ, बस मेरे खातर यो ए सही ना कर दिए तू, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ठीक है भाई, तेरा जो जी करे वो कर ले, पर आओगा एक दिन माँ धोरै, आओगा पछता के। आ रहा हूँ माँ धोरै, आ जाए सारे दिमाग खराब करण। यार, आपां नै मिलते मिलते बहुत टाइम हो गया। हाँ। लेकिन मेरे मन में एक बात चल रही है कई दिनां तै। के बात चल रही है? मैं लाइक करण लग गया तन्नै। यार, के बोलण लाग रहा है? शादीशुदा हूँ मैं, गलत है यो। अरे तो फिर क्या हो गया? पसंद करना, प्यार करना, कोई वो थोड़ी है कि भाई शादीशुदा नै पसंद कर सकां हां या कुंवारी नै पसंद कर सकां हां। प्यार तो किसी गैल भी हो सके है। हाँ, मैं तेरी फीलिंग्स की कदर करूँ हूँ, पर इसका मतलब यो कोन्या कि मैं मेरे आदमी नै धोखा दे दूँगी। तो यो कौन सी किताब में लिख राख्या है अक शादीशुदा नै प्यार कोनी होवै? प्यार कोई रिश्ते नाते, कोई उम्र, ऊंच नीच कुछ नहीं देख्या करता। ये बात कहण में बहुत अच्छी लागै है, पर निभाण पै आवै जब सब पीछा नट जावै हैं। अरे पागल, विश्वास तो करके देख एक बार। विश्वास ही है यार। बात आखिरी या है, मैं अपणा आदमी नै धोखा ना दे सकूँ। अरे क्यां का आदमी है वो? सुसरा अनपढ़, जाहिल, गंवार। किसा भी है, आदमी तो है ना। उसनै लखण सै क्यां का? अरे पागल, तू महलां में रहण आली है, अर देख कड़ै खंडर में पड़ी है। दुनिया नै नू लागै वो किम्मे भी कोनी, पर मन्नै बेरा है मेरे खातर वो के के करण लाग रहा है। तू अपने आप नै झूठी तसल्ली देण लाग रही है। इस खुले आसमान में उड़ के देख एक बार, ये दुनिया कितनी हसीन है। अर एक बात बता, कल तेरा जन्मदिन था, के गिफ्ट दिया उसने तेरे तै? मंदिर में जाके 11 रुपया का प्रसाद बांट के आया था अर मेरे खातर दुआ मांग के आया था। इसतै बड़ा और के गिफ्ट चाहिए? और वो नंगड़ कर भी के सके है, जिसी उसके बस की थी उसी कर दी उन्नै। और जो मेरे बस की है, वो मैं करूँगा। देख, चांदी का कड़ा बनवा के ले आया हूँ तेरे खातर। ना, ना, के करूँगी मैं इसका? क्यों? अरे, तेरे खातर गिफ्ट है यो, बर्थडे गिफ्ट है। ले, पहर ले। तो यार, मन्ने जरूरत कोना इसकी। क्यों जरूरत कोनी? मन्ने बेरा है, तन्ने हर चीज की जरूरत है, ठीक है? ये वो तन्ने ये कड़े कुड़े अर ये चैन चून नहीं गड़वाओगा तो मतलब मैं भी नहीं दूंगा। यार, जो आप सोचण लाग रहे हो वो ना हो सके तो। अरे तो प्यार तै ऊपर भी कोई रिश्ता होंदा होगा, यो अपनी दोस्ती का नाम का है, ठीक है? ईब तो ले ले। ठीक है, अच्छा है। चलो, कुछ तो अच्छा लग गया। मैं नहीं, मेरा गिफ्ट सही। फिर वे ही बात करण लाग गए। अरे तो के करूँ यार, मेरी भावनाओं पर कंट्रोल ही कोनी मेरा। अपनी दोस्ती तक ही सही है। चलो, थोड़ा दिन दोस्ती रखां, ठीक है? अगर फिर तेरे समझ में आ जाए तो फिर आगे बढ़ लेंगे आपां। देख लो बाबू, लत्ते का जुगाड़ तो करना पड़ेगा। जब थाम ना करोगे तो मन्ने बाहर तै ठाणी पड़ेंगी। कित तै करूँ रुपया जुगाड़ है? तन्ने ही बेरा है, अपने के कोई बाहर की कमाई है? बेटा, भतेरी हो ली पढ़ाई, घर के कामां में ला उसने, कुछ ना धरया इसमें। माँ, अगर किसे घर में तै कोई एक आधा ही बालक कामयाब होण आला हो ना, तो उसकी कामयाबी कां चालण देणा चाहिए, उल्टा नहीं खींचना चाहिए। तो बेटा, कामयाबी खातर महीना, 2 महीना, 6 महीने बाट देख्या करें, नू कोनी सारी उम्र काट दे। तो बाबू, इसने के 10 साल हो गए तैयारी करदी ने, 1.5 साल सारा होया है, अर फिर नू कोनी कती निरोली तैयारी के लाग रही है, घर का काम भी करवाओ है आधा। तो इसमें ढूंढ खाली हो लिया, आगे आगे दाणे खाण ने भी कोनी मिलेंगे। बेटा, म्हारे पै तो रपिये भी सै नहीं देणे ने। कोई बात कोनी माँ, फिर मैं के थारे पे दाब दूँ हूँ, मैं आड़ती पै ठा ल्याऊँगा। अरे बाबू, मैं तो नू कहूँ था, ये गेहूँ पड़े घर ने, भैंस दी बेच, सात बोरी के काम आऊंगे माँ, यही दे आऊँ हूँ, किमे तो आऊंगे। ये ढूंढ भी बेच दे भाई। अरे तन्ने नू बेरा होना चाहिए, यो कर्जा तारना ही पड़ेगा। बाबू, जै कामयाब होगी ना, तो यो कर्जा तो कुछ भी कोनी इस खातर तारण में, सब किमे सही हो जाएगा। फिर आराम तै आपां भी खुला खर्चा करया करांगे। बेटा, समझण की कोशिश कर। लोग भी कहण लागे, जिसकी तकदीर में नौकरी नहीं हो ना, मिले कोनी, चाहे कितने पाँ पीट ले। बाबू, किमे बोवांगे नहीं तो काटांगे किस तरह? अर थम इतना हंगा लगा रे, थम चाहते कोनी के या कामयाब हो। अर फिर नू तो देखो, या कितनी आगे जा रही है, उड़े तो इसने उल्टा आण की कह दूँ। ना बाबू, मन्ने भी त्याग कर राखे हैं इस खातर, एक नहीं, लाखों कर राखे हैं। अर मैं कोनी चाहंदा, मेरे मन में यो मलमलाट कदे कोनी रहेगा। अगर जो तू थोड़ा सा टाइम और दे देंदा इसते, तो आज ये अपने पैरां पे खड़ी होंदी। बेटा, अंधेरे में हाथ नहीं मारया करे। जित उम्मीद की किरण दिखे ना, उड़े कोशिश करनी चाहिए। माँ, थम दोनों इस घर के मेड़ हो, जो इस घर ने संभाल रहे हो, बुजुर्ग हो। मेरा फर्ज था थारा आगे जिक्रा करना, थारे तै पूछना। कोई बात कोनी, थारे पै ना तो आगे काम मेरा है, मैं अपना आप जुगाड़ कर लूँगा, थम चिंता ना करो। बेटा, म्हारा समझाण का फर्ज था, ये माने ना माने, वा तेरी मर्जी। ये तो बाबू, आप हम दोनों ने आपस में फर्ज निभा दिए, पर मेरा रह गया। देख ले, कुकर बावला हो रहा है। बेरा नी कुण सी घुट्टी प्या दी उसने। उसकी बात तो तले गेरता ही कोनी, जो वा कह है वो ही करे है। राम जी ने भी स्याणा करड़े काम कर रखे हैं, लेर जे टपकला ला दे है। बढ़िया मौसम हो गया, सुथरी नींद आ जाएगी। मौसम तो सुथरा हो गया, लोगां के गेहूं बाहर पड़े, वैर। लो माँ। हैं? यो कित तै ल्याई? के सुथरा? यो तो किमे लागे भी चांदी का है। लागता कोनी माँ, चांदी का ही है यो। आए बेटी, इतने महंगे गिफ्ट कौन दे था? और जितनी सोड़ हो ना, उतने पाँ पसारने चाहिए। तड़के उसते भी देना पड़ेगा तोहफा। यो तो कोई जरूरी कोन्या बाबू, अक उसने मेरे ताई गिफ्ट करया है तो मैं भी उसते देऊं। बेटे, ये अदले का बदला तो होया ही करे, अर म्हारा तो इतना ब्योंत कोनी अक हम चांदी के कड़े घड़वा द्यां। थारे ब्योंत की तो बात आई ही कोन्या माँ, किसने कही है अक थम कड़े बनवा के द्यो? बेटी, दिखावा उतना करना चाहिए जितना झिल जा। तू उड़ै पढ़ाई करण जा है, ना कि गिफ्ट लेण। बाबू, क्यूँ गैल पड़ जाया करो छोटी छोटी बातां नै लेके? वा उल्टे कोनी मांगती अक मन्नै गिफ्ट करया है तो तू भी दे। बेरा ना क्यूँ रोणा पड़ जाए हर चीज में। उल्टा तो कोई ना मांग्या करै, या अपणी आंख्यां की शर्म हो है अक हम ले रहे हां तो अगले का उल्टा द्यां। हाँ, तो मैं पेन गिफ्ट कर दूंगी, कॉपी गिफ्ट कर दूंगी, बैग गिफ्ट कर दूंगी, घणी चीज है। जरूरी थोड़ी है कि सोना चांदी गिफ्ट करूं। फिर इतना छो क्यों उठै है तेरै? बूझिए तो है हमनै। फालतू की बात करो हो थम, छो भी ना उठेगा फिर। ना कहा कर, घर में कांई सो है? इसनै कुण कह दे अक या म्हारे घर की बहू है, यो तो खसम बण ग्या म्हारा। तो के करां, सुणनी पड़ेगी। तमन्ना, ताई आई थी म्हारे घर नै। के कहवै थी? न्यूए पूछै थी जीजी, तू कॉलेज में पढ़ावै है, तमन्ना आवै है कि ना आती, के करे जा है अर के नहीं करती। इनकी तो आदत खराब हो रही है, इननै के बेरा कोनी कॉलेज में मैं पढ़ण जाऊँ हूँ। आदत खराब की बात कोनी जीजी, जै इनकै शक बढ़ रहा है तो तू क्यों बाड़न दे है? तू क्लियर कर नै सारी चीजां नै। के क्लियर करूँ काजल? सब किमे बताती हाणी भी शक करै हैं, फालतू की बात काढ़ के ल्यावै हैं, तो इब मैं कितनी सफाई दूंगी? सफाई देणी पड़ेगी। तू ससुराल में है, एक टाइम पे हम पीहर में सफाई ना देंगे चाल जागा, उरै तो देणी पड़ेगी। अर देख, मेरा देवर कितना करण लाग रहा है तेरे खातर, सारां तै ऊपर हो रहा है। हाँ, तो बेरा है मन्नै इस चीज का कि मेरे खातर करै है, पर वो मन्नै सपोर्ट करण लाग रहा है, जद्दे तो मैं पढ़ण जा रही हूँ। इब या बात माँ बाबू समझते कोनी। तो माँ बाबू के स्यामी होणा जरूरी थोड़ी है, उन्नै समझा दे बिठा के नै, न्यू कह माँ या बात है या कोनी। जब तू उनके स्यामी होवेगी ना, तो उन्नै गलत ही लागेगी, सही कोनी लागै। मैं स्यामी कोनी होंदी, आराम तै समझाऊँ हूँ। फिर भी क्यों देख, तेरे धोरै गई, तू के सोचेगी मेरे बारे में? बेरा ना के कमी है, जब पूछती डोलै इसकी सासू। मैं कुछ ना सोचती, मन्नै तो बेरा है तेरा, देखूं हूँ रोज तन्नै। बस वा बड्डी लुगाई हो रही है, बड्डे ठहरा दिमाग है। देख, इतना अच्छा दिमाग होणे के बाद भी तन्नै भेजण लाग रही बाहर। वो तो ठीक सै, पर इनकै समझ में ना आवै, चाहे कितनी कह लो। इनके समझ में आ जागी, तू थोड़ी इनकी बात मान अर थोड़ा पहरावे पे ध्यान दे। जीजी, गांव वाले तकरार करै हैं, आपां शहर में तो रहते कोनी। तो एक बात बता, गांव के खाण नै देण जावै हैं, पहरण नै कपड़े दे के जावै हैं, अक कमा के गेर के जावै हैं? देख, खाणा, ओढ़णा, पहरणा, यो तो अपणे ऊपर है। हम कमावांगे, खावांगे, कोई किसे के घर में नाज कोनी गेर के जावै। फिर भी मान मर्यादा तो होवै है, संस्कृति तो होवै है। ले, आदमी पहराण लाग रहा है, मैं पहरण लाग रही हूँ, उस चीज में संस्कृति के करेगी अर के समाज करेगा? समाज के नीचे रहण लाग रहे हैं आपां। ताऊ नै देख, पंचायती आदमी है, के कहते होगा पंचायत में जाके नै, अक मेरी बहू मेरे काबू में कोनी। तू किसी बात करण लाग रही है पढ़ी लिखी होके? पंचायत में पंचायत के सुलझेड़े करण जावै सै अक मेरा जिक्रा करण जावै है? जीजी, लोगां में बहुआं की बात चाल जाया करै, अक फलाणे की बहू के पहरै है, धिकड़े की बहू कित जावै है, क्यूकर चाल्लै है, और तो और वो घूंघट में तो बहू नै पिछाण लेवै, अर तू तो फिर भी खुले सिर चाल्लै है। पढ़ी लिखी तो मैं भी हूँ। तेरी बात तै मन्नै नू लागै है, सारा देश ठाली पड़्या है मेरे बारे में बात करण नै। ना, तेरे बारे में बात करण नै नी, हर उस औरत के बारे में बात करण नै जिनका पहरावा ठीक कोनी। ठीक है तेरा पहरावा, मैं गलत ना बताती, पर गांव के मान मर्यादा में ठीक कोनी हो। ठीक सै। तो इस पहरावे में थोड़ा सा तो चेंज ल्या सकै है, कुर्ती पहर लिया कर ऊपर, जो तन्नै जींस ए पहरनी है तो। फिर के फायदा, सूट सलवार ही पहर लूंगी। तो इसतै बढ़िया तो कोई बात ही कोनी। हेलो। हेलो। हाँ। अरे कित रहगी तू? कद का बाट देखण लग रहा मैं। यार, मैं कोनी आ सकती। क्यों? बस नुए, यो ठीक कोन्या सब। नुए ठीक के हो था यो? तू फटाफट करके आ जा, दिमाग खराब ना करे। ना यार, तू मेरी बात समझण की कोशिश कर। आपां दोस्त थे और बस दोस्ती तक ही ठीक हाँ। अरे क्यां की दोस्ती? तू कहवै कोनी थी अक मैं तेरे तै प्यार करूँ हूँ? मन्नै कोनी बेरा, फटाफट करके आ जा, मन्नै टिकट बुक करवा रखी गोवा की। हाँ, तो वो तो मन्नै कह दी थी, वो एक गलती तै यार, मिसअंडरस्टैंडिंग हो जा है, किसे की भी हो जा है, तो इसका मतलब यो थोड़ी है कि तू नू धक्का करेगा। अरे धक्का कोनी करूँ, मन्नै बेरा है तू उनकी भुकाइयां मारी है, उनके बारे में ना सोचे कुछ। अर जै कहती हो तो मैं लेण आऊँ। ना ना, मन्नै बात थी वो बता दी, मैं कोन्या जाऊँ किते भी। ईब कदम पीछे कोनी हटाण दे यो सुरेंद्र, तू आवे है या मैं मेरे लिपा आऊँ ईब? ना ना, अच्छा ठीक है, आपां पार्क में मिलांगे। तो पार्क में क्यों, सीधी स्टेशन पे ही आ जा। यार, एक बार मिल तो ले, कहण लाग रही। चल ठीक सै, आ जा फिर। ठीक है। शोखियों में डूबी ये अदाएं, चेहरे से झलकी हुई है। आज तो संडे है ना? हाँ। फिर कित? आज कॉलेज में पार्टी है, ओड़े जाऊँ हूँ। अच्छा चल ठीक है, जा आ, थोड़ा जल्दी आ जाइए, हैं? मौसम किमे खराब सा है। एक बात और। के? जे मैं आपने याद करूँ या जरूरत पड़े उड़े, तो आप आ जाओगे? अरे, कॉलेज की पार्टी में अनपढ़ आदमी का के काम? म्हारे बरगे तो काले कपड़े पहरियो गेट पे बैठे पाया करें, मन माने वे भी पढ़े लिखे हो। फिर भी मेरे खातर आ जाओगे कि ना, नू पूछूं मैं। तन्ने जे लास्ट टाइम छळ्यां में भी मेरी जरूरत पड़ी ना, तेरे तै पहली मर गया हूँगा, तो भी ऊपर लगा गैल लड़के न तेरे धोरै आ जाऊंगा। ठीक सै तो, मैं फोन करूँ तो आ जियो। ठीक है, किमे खा पी लिया कि नहीं? हाँ। ठीक। आगी? हाँ। के बात, के फंड चल रहे तेरे ये? यार, किमे फंड की बात कोन्या, बात या है, मैं तेरी गैल कोनी चाल सकती। गैल कोनी चाल सकती? के बात है, के बिल्ली छींक गई बे? यार, मेरे समझ में आ गई, मैं मेरा पति ने धोखा देण लाग रही हूँ, उसकी गैल बहुत गलत करण लाग रही हूँ। वो मेरे पे जीवे मरे है, मेरे खातर सब किमे करण लाग रहा है। मैं धोखे में कोना राख सकूं, ना जा सकूं। तो इब तक के था फिर यो? इब तक पहला धोखा कोन था? हाँ, मैं बहक गई थी, तेरी बातां में आ गई थी, चंचल हो गया था मेरा मन। नू कहा करे, इंसान कै ठोकर लाग ग्या अक्कल आया करे। मेरे ठोकर लाग गई, मैं समझ गई, संभल गई। अपनी दोनों की भलाई इस चीज में है, तू मन्ने भूल जा अर मैं तन्ने। अच्छा, हल्के में लेगी जमाए। अरे खर्चा कर रखे, यो भी तो पूरा करूंगा मैं। तो तन्ने गिफ्ट कर रखे, मैं तेरी वापस कर दूंगी। अरे नू गड्डी नू उड़ा रखी उनका के? हैं? मेरी बात सुन, सुरेंद्र कह दे हमने, एक बार जो पंछी पसंद आ गया ना, उसके पर काटे बिना कोन छोड़्या करूँ। समझ गई ना? तेरी हिम्मत किस तरह हुई इसका हाथ लगाने की? तू है कौन है? मैं इसका घर आला हूँ, तेरी बता तू। बता। अच्छा, चार चार लेके आया गैल, हैं? कौन था यो? कौन था? यो मेरा वो झूठ है जो मन्ने आप तै छुपा रख्या है। गलती होगी मेरे तै। गलती होगी? झूठ? तू कहना के चाहो है, साफ साफ बता ने। मैं इसकी बातां में आ गई थी और इसने पसंद करण लाग गई थी। आज भी मेरी भागण की तैयारी थी, पर भगवान नाम की भी चीज होवे है, उसने सही रास्ता दिखा दिया और मेरी समझ में आ गई के सही और के गलत है। एक गलती पहली करी अर दूसरी तन्ने इब कर दी, अपने कदम रोक के। जब तन्ने इतना सब सोच ए लिया था, तो फिर आड़े रुकण का कोई मतलब कोनी बनना तेरा। कमी तो मेरे प्यार में रही है, मेरे सैक्रिफाइसां में रही है, जो तू मन्ने समझ कोनी पाई। तेरे दिमाग में यो थॉट आया अक तू चली जागी। आपकी कोई कमी ना रही, सारी कमी मेरी रही है। मेरे तै हुई है गलती, मन्ने आपका विश्वास तोड़्या है। लेकिन इब मेरे पे भरोसा करो, मैं नौकरी ला के दिखाऊंगी, आपका सपना पूरा करूंगी। किस तरह करूं भरोसा? के सोच के करूं? एक तो मन में ख्याल ए आण लाग रहा है, अगर तू आज इतना आगे बढ़ सके है, तो काल नै तू मन्नै छोड़ के भी जा सके है। और मेरे ना, ना। मेरे दुख तेरे जाण का कोनी। मेरे दुख अपणा आप की सोच के नै है, क्योंकि तेरे बिना कदे सोची कोनी जिंदगी किसी रहोगी मेरी। तो अगर मन्नै धोखा ही देणा होता, तो मैं आपनै आड़ै क्यों बुलाती? मैं चुपचाप चली जाती ना। पर मन्नै आप तो बुलाया, सब कुछ बताया सही सही। गलती होगी, माफ कर दो। माफ तो तू कर दी, लेकिन एक चीज समझ में आ गई। अगर किसी की घरआली अनपढ़ है या गरीब है ना, तो उसनै राणी बणा के राख लेगा। लेकिन अगर किसी का घरआला अनपढ़ और गरीब है ना, तो कोई भी लुगाई कदे सीता बण के कोनी दिखा सकती, क्योंकि जमींदार में खुड्डां में पैर फुड़ाए हैं। 26 साल का हो गया, टोटा, नफा, नुकसान, फितरत, जमीर, हर एक चीज के गैली भिड़ के आ रहा हूँ। पर आज तक मन्नै साली वा लुगाई ए कोनी मिली जिसनै नू साबित करा अक मैं अपणे घर आले गैल खड़ी थी इस परिस्थिति में। बस तन्नै देख के नै मेरी छाती चौड़ी रह्या करती, अक इसी घर आली मेरै है। लेकिन देख, तेरे एक छोटा सा कदम नै मेरी उम्मीद तोड़ दी। मन्नै बेरा था स्याणा, क्योंकि मन्नै गलती इतनी बड़ी कर राखी है। आपकी जगह अगर कोई और भी हो, तो वो भी विश्वास कोनी करे। इसतै अच्छा तो मैं मर जाऊं तो सही है। इस मारी मैं एक फैसला और लेकर आ रही थी, अगर रहूंगी तो सिर्फ आपकी, नहीं तो फिर किस्से की नहीं। यारा कैसा हुआ है ये मुझ पे असर तेरा, खिलता और चहकता है तुझ में शहर मेरा, हर एक सफर। के बात, ठेका ले लिया के सारे गलत काम करण का? छोड़, भूल जा रे सारी बातां नै। चल, उसे जिंदगी में उल्टे चालांगे, जड़ै आपां खुश थे। आज तै एक नई जिंदगी की शुरुआत करांगे, जिसमें मन्नै बस एक उम्मीद है, तू कामयाब होगी। और एक इंतजार है, अक तू मेरा ख्याल रखेगी। मंजूर है? हाँ। चला।